हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो थे सारा कियां हो? मैं उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। ओ भाई बांगे घर गो होम टूर कराण लाग री हूं मैं, जकांगे घरे मैं कीर्तन करण वास्ते गई। तो बाने कियो, मको भाई थे थारो होम टूर करा दियोगा? जण के हाँ बिल्कुल करा द्यांगा। देखो भाई ए पेड़ियां लगाईड़ी, अभी तक तैयार करण आलो है थान है आंगा। तो तैयार तो धीरे धीरे हो जिसी, लेकिन आंगे सीमेंटेड आलो फर्श लगाएड़ो है, मने वो बढ़िया लागे, बढ़िया है, बियां बहुत बढ़िया बनाएड़ो है मकान आंगे। बाहर गेस्ट रूम है, आ लॉबी बनेड़ी है। और ए अठे सारा म्हे बैठे हां अभी तक, क्योंकि या मने बहुत ही बढ़िया मान सम्मान दियो। मैं घरे गई तो इतो बढ़िया मेरो आदर भाव करियो। हाँ, छोरियां भी बहुत ही अच्छा तरीका हूँ मेरे सागे भाई, मतलब मने आदर भाव दियो, तो पैसा हूँ मोटो मेरे खातर मेरो आदर भाव है। हाँ, पैसा भी मने दिया, लेकिन मैं बहुत ही मना करियो, मको मैं कोन लेऊँ, कोन लेऊँ, मैं राम का नाम को मोल कोनी लगाणो चाहूँ कुछ भी। मैं निस्वार्थ भाव हूँ दो भगवान का कीर्तन कर देसी हूँ, क्योंकि मैं भूखी तो रहूँ कोनी, खाण ने मने रोटी तो मिलसी, मैं भूखी तो रहूँ कोनी। तो फिर मैं भगवान के भजन खातर रुपया क्यां में लेऊँ? रुपया तो मने मिलण लाग रिया है, मने मेरी आवश्यकता है बिता तो मने मिलण लाग रिया है। मैं कोई, माता रानी मने सब कुछ दे राख्यो है, मैं कोन लेऊँ। तो बा जिद करगे मने दे ही दियो। तो ए चाय डाल राखी है पीण खातर, दोबारा फेर बना दी आंगे। अभी तक बेटो ब्याहेड़ो कोनी, बेटियां ही है, एक बेटी आंगे ब्याहेड़ी है, दो बेटियां कुंवारी है। तो दोनों पढ़ाई करण लाग री है, एक बेटी घर को काम काज कर लिया और दूसरी स्कूल में पढ़ाण खातर जावे, प्राइवेट स्कूल में, आपको खर्चो निकाल लिया और सागे सागे काम भी करवा दिया। छोटी छोटी पतली पतली बेटियां आंगी बहुत सोहनी है और बहुत ही बढ़िया आदर भाव म्हारो करियो। मैं आगी इब थाने दिखाऊंगी मंजू वाली दुकान में। तो मंजू वाली दुकान को कर लियो भाई होम टूर, सॉरी, दुकान को टूर कर लियो। तो ये देखो भाई, आज मैं एक एक चीज तो थाने ज्यादा कोन दिखा सकूं। ये चप्पल पड़ी है, आ लेगी है ये अभी डेली रूटीन खातर। तो आ सस्तो सो ठीक ठीक सामान देवे, अगर किनी लेनो है तो ले जाइयो। आगे कपड़ो भी राखे है और छोटो मोटो कॉस्मेटिक को सामान भी आ राखे है। तो भाई मैं इंगो कोई ज्यादा स्पॉन्सर कोन करण लाग री भाई, मैं कोई मशहूरी कोन करूँ। मैं थाने पहले ही बता दियो, मैं इंग दुकान में बैठी हूँ, आगे ताई करूँ तो मैं सागे थाने चीज भी दिखा दूँ दुकान की। म्हारे दोनों की ताई कोन खत्म हुए, म्हे आवां नी तो म्हारी ताई चालबो करे। अन मंजू मने कीर्तन में भी बहुत बढ़िया साथ दियो, पीछे मेरे बहुत ही बढ़िया गाया मेरे बेना, तो मैं आगे अच्छी तरिया गा सकी। देखो, पीछा आला को साथ ना मिलेगो तो आगे आलो की कोन कर सके। तो मने बस ओ ही चाहिए, प्रेम भाव, आपस में बोलणो, मिलणो जुलणो, तो ओ ही चाहिए मने। वो तो भगवान मने मेरी आवश्यकता के हिसाब हूँ माता रानी मने दे राख्यो है। और देखो, बिंग मैं ज्यादा कोनी, मैं कहूँ भाई, वो तो भाई आपणे सिर्फ आवश्यकता को साधन है, ज्यादा के काम को है आपणे। बस इसो ही चाहिए भाई, थोड़ी बहुत आपणी जरूरत पूरी हो जावे, बिंग अलावा आपां ने बस कोन चाहिए घणो पैसो। तो इब देखो थे दुकान में थाने सारो सामान दिखाण लाग री हूँ। तो भाई बहुत ही बढ़िया सागे तो दुकान भी चलाण लाग री है और सागे सिलाई को काम भी करण लाग री है। और अण मने कपड़ा सीलना सिखाया, मैं आगे भी थारे सामने जिक्र कर चुकी, म्हारे दोनों की दोस्ती बहुत पक्की है। तो मैं तो भाई जकाऊँ मिलूँ नी बां सागे पक्की दोस्ती राखूँ मेरे बेना सागे। तो जित्तो हो सके मैं मेरी तरफ हूँ फुल निभाने की कोशिश करूँ, फुल मतलब सपोर्ट राखने की कोशिश करूँ। पर कई बारी परिस्थितियाँ ऐसी हो जावे है कि आपां कुछ आछो करनो चाहवां फिर भी कोनी होवे, लेकिन आपां अपनी तरफ हूँ पूरी तरिया भाई आपको आछो स्वभाव राखां अगले के प्रति हो ही जासी। तो ए देखो भाई, ये घरे रूटीन की पहरन वाली चप्पल है, तो बहुत ही ठीक ठीक रेट पर देण लाग री है। अगर किनी लेके जानो है तो ले जा सके गर्मियां वास्ते। तो मैं तो इब कुछ लेन कोनी, खरीदन कोनी आई, बियां इंग कन्ने आगी तो आ मने लिए ही सागे। तो ये देखो भाई, दोनों माँ बेटी है। तो बेटी ने थोड़ी सी शर्माण लाग री है, बेटी ने गोदी में ले राख्या माँ के, तो बेटी कितनी मोटी हो जाओ चाहे टाबर ही रेवे। तो ओ देखो भाई, मंजू की दुकान को दिखा दियो मैं थाने। इब आगी मैं घरे, कपड़ा कुपड़ा कर लिया चेंज और मौसम ने देख लियो भाई थे। तो व्यू देखो भाई, थोड़ी हल्की हल्की बारिश आने को होण लाग रियो है सुआंज, तो बारिश आसी मन लागे। तो इब इन दिनां में बहुत ही ज्यादा, ए देखो बादल आण लाग रिया है, काला काला बादल आण लाग रिया है और घोर घटा छाईड़ी है भाई। तो दिखाऊं थाने, तो घरे बस मैं पहुंची, बिंगा बाद में बारिश होण लागी लगभग। तो बी टाइम ही म्हाने थोड़ो बहुत तो संदेश मिल गयो भाई बारिश होवेगी, लेकिन मैं म्हारो कीर्तन आलो काम जारी राख्यो, छोड़्यो कोनी बीच में। भाई जल्दी जल्दी आपां अपनो कीर्तन आलो काम कर दियां, क्योंकि संगत होवे वा बीच में कदी नहीं छोड़ो, जब तक हो सके पूरी करो। तो संगत बीच में ना छोड़नी चाहिए, आच्छी कोनी हुवे। तो इब देखो मैं घर को ही थाने व्यू दिखाण लाग रही हूँ, बठूं तो मैं आ गई। तो फुल भाई मेरो सपोर्ट बनाओ थे, तो क्योंकि एक दिन में, 2 दिन में, 4 दिन में, 10 दिन में, कई दिनां में जुड़े नी तो सेंधा हो जाए एक दूसरे के। तो मैं भी पूरी तरियां थारे सागे मिल गई भाई, सेंधी होगी। तो अब मने थे थारो भी थोड़ो बहुत फर्ज है भाई, मने थोड़ी सपोर्ट करो थे। तो आपनो बेटो भोजन करण लाग रियो है, तो इब इंगी भी राम राम थे ले ल्यो, वो खाणो खाण लाग रियो है। तो मैं इन्हें भी, मेरे बच्चा ने भी दिखा दूँ, कोई बात कोनी के है, अच्छा काम में दिखाण में कोई दिक्कत कोनी। तो इब वो बेटो थारे सागे राम रमी करण लाग रियो है और सागे थोड़ी मस्ती मजाक भी करण लाग रियो है, क्योंकि तो इंगे थोड़ो सो को प्रेशर भी चालण लाग रियो है, अभी के सब्जेक्ट लेऊँ, क्योंकि अन 10th पास कर ली, बढ़िया इंगा मार्क्स बण्या, बहुत बढ़िया बन गया, जिस हिसाब ऊं पढ़्यो तो बहुत ही अच्छा इंगा 86.33 मार्क्स बण्या इंगा, तो बढ़िया बण्या। जिस हिसाब ऊं पढ़्यो, इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ण लाग रियो है। तो इब वो सब्जेक्ट लेसी भाई, किस्यो लेसी, वो तो इंगो। ए देखो, दिन में ही रजाई में। ओ देखो, मम्मी को पूछपाल। ए देखो भाई, बाहर को मौसम दिखाऊं थाने, ठंडी ठंडी पवन चालण लाग री है और बिजली भी चमके और बादल ही गरजे। तो इब थे देख सको तो हल्की बल्की बूंदा बूंदी होण लाग री है। तो दिखाऊं थाने रियल वॉइस भी गर्जना की, गर्जना करे बादल। तो इब मैं बाहर अंदर की तरफ आ गई, क्योंकि मने डर लगे है भाई फोन ऊपर करूंगी तो कठी।